क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। करी के लैला बियाह सीधे मार देला छाका। जी करी के लैला बियाह सीधे मार देला छाका। ऑपरेशन से होला है पता सुना रे बाबुआ के पापा। ऑपरेशन से होला है पता सुना रे बाबुआ के पापा। सुतबह संगे से दिया पता टूट जाई टाका। जी सुतबह संगे से दिया पता टूट जाई टाका। ऑपरेशन से होला है पता सुना रे बाबुआ के पापा। ऑपरेशन से होला है पता सुना रे बाबुआ के पापा। जखमी शरीरिया हो पराना बरियारी जी। पूछा दिन चलावेला मानी जरा हमारा गाड़ी जी। जखमी शरीरिया हो पराना बरियारी जी। पूछा दिन पटावेला मानी जरा हमर कियारी जी। दहरत देवे लगड़ेला हमरो भूका भूका टाका। जी दहरत देवे लगड़ेला हमरो भूका भूका टाका। ऑपरेशन से होला है पता सुना रे बाबुआ के पापा। ऑपरेशन से होला है पता सुना रे बाबुआ के पापा। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। चढ़ली जवानिया के गरम ही राजा झाड़ देला। अपना कलम के सियाही दियारिया में ढार देला। चढ़ली जवानिया के गरम ही राजा झाड़ देला। अपना कलम के पानी दियारिया में ढार देला। कुंदन सीकू देला काहे हमरा ऐसन साजा। जी मंटू दीवाना देला काहे हमरा ऐसन साजा। ऑपरेशन से होला है पता सुना रे बाबुआ के पापा। ऑपरेशन से होला है पता सुना रे बाबुआ के पापा। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।